कोरिया जिला के बैकुंठपुर म स्थानीय लोगन मन ल पीए के पानी नइ मिले से होवत हे परेशानी। कोयला खदान क्षेत्र म जल जीवन मिशन के काम अभी तक नइ होए हे पूरा। कोरिया जिले के बैकुंठपुर इलाका में यहाँ कोल खदान क्षेत्र में पिए के पानी के संकट से स्थानीय लोगन मन ला लगातार काफी परेशानी के सामना करना पड़त हे। एक डहार केंद्र सरकार के जल जीवन मिशन की योजना भी यहाँ संचालित हे, लेकिन ओकर बाद भी अभी तक लोगन मन ला पिए के साफ पानी मिले नहीं से ओमन मन काफी परेशानी महसूस करत हे। काली हीरे के नगरी के नाम से मशहूर कटकोना कॉलोनी के निवासी मन के मांग हे कि ओमन ला पिए के साफ पानी सरकार डहार ले उपलब्ध कराए के व्यवस्था करे जाए। ये मामला कोरिया जिले के कटकोना कॉलोनी क्षेत्र के हे, जहां लोगन मन अभी भी बहुत दूरिहा दूरिहा जाकर के पिए के पानी लाथे। उनकर मन के कहना है कि साइकिल, मोटरसाइकिल, स्कूटी में खाली डब्बा लेकर के दूर दूर जाना पड़थे और ओमन मन ओकर बाद ही पानी की व्यवस्था कर पाथे। कतको घांव 1 से 2 किलोमीटर पैदल भी चलना पड़थे। एसईसीएल प्रबंधन डहार ले ओमन ला जल उपलब्ध नहीं कराए से यहाँ स्थानीय नागरिक मन के परेशानी भी काफी बाढ़ गया हवय। दूसर कोति एसईसीएल के अधिकारी मन के कहना है कि फिलहाल जोन यहाँ फिल्टर प्लांट है, ओमे ठीक से पानी उपलब्ध नहीं हो पाथे, यही पाए के पानी उपलब्ध कराना संभव नहीं होवत हे। क्षेत्रीय महाप्रबंधक बैकुंठपुर के कहना है कि ये घटना मन के जानकारी में हवे, एखर बर समस्या दूर करे के सेती इंटीग्रेटेड वाटर फिल्टर प्लांट के निर्माण करे जात हे। एक बार प्लांट बन के तैयार हो जाही, तो स्थानीय नागरिक मन ला पिए के साफ पानी लगातार नियमित रूप से उपलब्ध कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।